माता पिता री। अरदास बोलू छु मातारी रे, आहो रे। अरदास बोलू। आहो। असे प्रकारे जगद्गुरु सेवालाल बापून हाक मारतानी जेरो आज कार्यक्रम, जेरे निमित्त आपण या ठिकाणी उपस्थित हुये छा। आपणे बंजारा समाजेरो देव, जेर अरदास बोलतानी आणि वरोज गुण गायेर छ। आज वरो कार्यक्रम जे ठिकाणी करण केर छ, मंगल मूर्ती देव सेवासा गुणी। जन्म घाली रे माता धर्मणी। मंगल मूर्ती देव सेवासा गुणी। जन्म घाली रे माता धर्मणी। हे मंगल मूर्ती देव सेवा। जन्म घाली रे माता धर्मणी। सुरवातेन तोना करू छु ध्यान। गोर समाजेम तारो पेलो समान। गोरू बदन वेस साई सगुणी। मंगल मूर्ती देव सेवा। आहो। बंजारा कवी बालाजी मारुती मोतीराम पवार तांदळीकर एरू 101 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। मंगल मूर्ती देव सेवा सगुणी, जन्म घाली रे माता धर्मणी। कारण मंगल मूर्ती देव सेवा सगुणी, जन्म घाली रे माता धर्मणी। मंगल मूर्ती देव सेवा सगुणी, जन्म घाली रे माता धर्मणी। ए सुरवातेन तोना करू छु ध्यान। गोर समाजेम तोना पेलो छ मान। ए बोलू छु भजन बेस साई सगुणी। जलम घाली रे माता। मंगल मूर्ती देव सेवा सगुणी। आहो। हाँ, हमारे प्रिय मित्र शिवाजी सर, रेवाळ आपणो वंडगीर, ओनू समिती 101 रुपयारो सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। सुरुवातेन जगद्गुरु सेवालाल बापूरो भजन बोलतानी आंगेर कार्यक्रम सुरुवात करेवाळो छु। करतानी गोर समाजेम तोन पेलो छ मान, बोलू छु भजन वेस साई सगुणी। ईज कोनी क गोर समाजेम तारो भाव भगतीती तोन करू छु नमन। ए जीवे अवतार सरस्वती ताई। मंगल मूर्ती देव सेवा सगुणी। ए वदय मंदिरेम देखो मूर्ती। तास मदन तारी गाऊं छु कीरती। ए तारे समाजेर बापू दे गया तारी। ए मंगल मूर्ती देव सेवा। आहो, करतानी मेरे भाई। हो, हृदय मंदिरेम देखू मूर्ती, दास मदन तारी गाऊं कीर्ती, तारे समाजेन बापू देखा ताणी। हमारे बंजारा समाजेरो देव, बंजारा समाजेर माई जर एक संत न जन्मेन आव, गीतारो पहिलो श्लोक छ, गीतारे माई, दुसरे अध्याय माई, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत। जे जे धर्मेर माई धर्मरास वेजावच, अधर्म वेजावच, वो समाजेर माई संत रूपी परमात्मा अवतार लच आणि धर्म भरन काढच। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत। हो, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतांतम धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। असो आपणो बंजारा समाज बिछड़ो हुयो, जेन भजन पूजन काई मालम रे छे नर। परंतु आसो संत आपणे समाजेर माई जन्मेन आय करतानी आपण आज नंगारा वजारे छा। नी तो बंजारों का रहना रान में, खाना पीना पान में, अन आवस पुनो कान में। गोरमाटी समाजेन काई भजन पूजन कळो कोनी, परंतु असो एक संत आपणे बंजारा समाजेरो धर्म लोपेगो करतानी धर्म भरण काढे करता, धर्म जागृत करे करता एक संत रूपी एक असो महान देव जन्मेन आय करतानी ओरे संदर्भ माई आज आता मोठो कार्यक्रम भव्य दिव्य आपण साजरो कर मेले छा करतानी केच। तो ओरे करता मेरे भाई, बेटो सेवागजी दिलेमा। नाम गाऊं रे पावले पावलेमा। ए बेटो सेवागजी दिलेमा, नाम गाऊं रे पावले पावलेमा। बेटो सेवागजी दिलेमा, नाम गाऊं रे पावले पावलेमा। ए सेवा बाप रे गो भावा। अरे भाई वो। भावा जे रोजेन पावा जावा। ओर मूर्ति पूजो रोज दिवलेमा, नाम गाऊं रे। बेटो सेवागजी दिवले। बेटो सेवागजी दिवलेमा, नाम गाऊं रे पावले पावलेमा। पगे पगेर माई ओजर नाम लिदेनी, आयो विघ्न दूर कर नाकच। सेवा भाया पर रेदो भाव, भाव जेरो जेन पाव जाव। पण बंजारा समाजेर माई अशी विकृती वेगी छ, आपणो समाज किम किम भटक जाय जेरो केतु आयनी। तम कियो काई केरो छ, काई काई बंजारा समाज सैलानी बाबान धोकच। जय सेवालाल कच, वारीन कच जावच। सैलानी बाबा। सैलानी रे सवारीमा खेल जणी, बाजूती बेसन पगु पड धणी। योर मालक रच, बाई खेलू करच, अन बाई कच, बाबा, देख कच समोर झाड उभं बेठोच कच। ये झाडेला काई पिडा छ, अरे उतार तांडरी छे नी, काई देवी छ काई? हो, करतानी केच, मरगे तरी हरकत छेनी, पण जगतगुरु सेवालाल बापूर विश्वास रखाडो, ओर मंदिरेम जार सोजा, तमार बाल बाका वे देनी, पण आपणो भाव रेनी। हो, फक्त के पुरताच, जय सेवालाल केतनी के आटपगो। ओतराती धकेनी। करण केर छ, बेटो सेवागजी दिवलेमा, नाम गाऊं रे। बेटो सेवागजी दिवले। ए सेवा भाया काचरेरी का। लारो निधी जगदंबी मा। मान भाया माई रे दिवले। बेटो सेवागजी दिवले। ए, ओन याद करे पया बादी रच। फूल पडे बरबादी वच। घणे रो रे लार दी ठावले। बेटो सेवागजी दिवले। हा? दुधाराम महाराज रेवाळ जवळेकर। ओंडू सामुती 51 रुपया सप्रेम भेट आय, धन्यवाद। याद है तो आबाद है और भूल गए तो बर्बाद है। हो, याद करो भगवान परमात्मा, आपणे कती कमी पडे कोनी तर। येरे बदलेर माई डॉक्टर साहेब धोंडीबाई हेमसिंग राठोड 101 रुपया, रावण खोळा, धन्यवाद। आणि बळीराम तंगसेठ दाबका राजा ओनू सामुती 101 रुपया सप्रेम भेट आय, धन्यवाद, धन्यवाद। पच दुश्मन लोक घाले वाद। विद्वान माने देवदूत। खरो सुख भोगे जीवनेमा। बेटो सेवागजी दिवले। दुश्मन लोक वाद घाले, पण विद्वान लोक जगद्गुरु सेवालाल बापून देवदूत माने। हा, खरो सुख भोगे वो। करण केच मेरे भाई, ओरे संदर्भेर माई पांडुरंग किशनराव चव्हाण, माजी सरपंच डोंगरशेळकी? हा, डोंगरशेळ। कोटग्याळ तांडा। अरे, तांडेर नामी काय अलग नाम मुंडे माई। हा, हमारे सरपंच साहेब, वा, धन्यवाद। ओनू सामुती सुद्धा आणि शिवाजी गुरुजी वंडगिरकर, मुख्याध्यापक, एनू सामुती 101 रुपया सप्रेम भेट आय, धन्यवाद, धन्यवाद। मनोभाव मनेती देवदूत। समाजेरो विहित। छेनी भालो बरोबर डावले। बेटो सेवागजी दिवले। ए, फुल असो जगद्गुरु सेवालाल बापू, भगवान परमात्मा। हो, असो संत जन्मेन घालो। आणि उ जगदंबी माता ओर लारो लच मेरे भाई की हे सेवक जी, मार भक्ती करल, आस अफाट शक्ती ओ जगद्गुरु सेवालाल बापून दिनी। पण केलाग मारो भोळो समाज छ, म केरी धुज्यू, मार जबान खोट पड जाय या, म तार भक्ती कोनी करेवाळो। हो, उ केन लगो, कुकर करो तारी पूजा ए भवानी माता। कुकर करो तारी पूजा ए, कुकर करो तारी पूजा ए भवानी माता। केती करो तारी पूजा। कुकर करो तारी पूजा ए भवानी माता। केती करो तारी पूजा। हे गंगा जळेती तारी पूजा करू तो जीव जात कर मेल छुटो भवानी माता। वा वा। फुल फळेती तारी पूजा करू तो। भुंग भवर कर मेलो छुटो भवानी माता। ए दुधेरी धारेन पूजा करू तो। कर मेरो छुटो भवानी माता के। ए मंद मंगाळेती पूजा करू तो। मधमाखी कर मेली छुटो भवानी माता। हे भाव मनेती तारी पूजा करू तो। मनी our पर दादो भवानी माता। ए पान सपारी झाडेरो नारळ, ध्वजा चढान करू पूजा भवानी माता। ए भोळो मदन तारे द्वारे पर आयो। चरणे मा शीश झुकायो भवानी माता। आहो, कुमारी शिवनंदिनी कृष्णा पवार, पांगरी, तालुका मुखेड, एनु समुती 101 रुपया सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। हा, मारो कार्यक्रम ठिकाणी समाप्त जाहीर करूचू। जय सेवालाल, जय श्रीकृष्ण, जय जगदंबी माँ।